दाई वो, हमर घर परेतिन आगे तइसे लागथे, वाहत कुर्सी में बइठे हे। ए दाई, बचाओ मोला, परेतिन आगे तइसे लागथे, वाहत कुर्सी में बइठे हे। मोला बड़ डर लागत हे दाई, कहाँ परेतिन बइठे हे ओ, मोला बचाओ, महूँ ल बचाओ। तुही ला तो देख के डर्रात हँव रे जकारो, अउ कहाँ, कहाँ, कहाँ बइठे हे कहिके मोला डरवात हस। यहाँ मुहूँ कान में करिया करिया काला पोत डरे हस, बिन रंग ढंग के का हरे हे वो? दुनिया भर के मार करिया करिया दिखत, मुहूँ कान में पोत के बइठे हस। काबर पोते हस, मोला समझ नइ आत हे रे भई, का हरे हर करहा बानी के दिखत हे। एला कथे देसी फुसका, तें काला जानबे, मुहूँ म लगाए जाथे, देसी फुसका लगाए जाथे, तहन मुहूँ चकचक ले ओगरा जाथे, तइसने देसी फुसका लगाए हँव मेंहा। ओ काला काला लगा ले हस कहिके मार वहा मुही डरवा दे रहे हस। त लगाए काला हस तोर देसी नुस्खा में, महूँ जान रहेंव देसी नुस्खा हरे लगाए के मुहूँ म तेला, त काला लगा हस तेला बताबे, यहाँ दा करहा बिलबिट करिया दिखत हे बे, का हरे ह वो? बात अइसे हे, आज सुबे ले मैं ह तवई ल मांजत रहेंव, करिया करिया हो गे रहिस त उही कर कोइला परे रहिस हे, तिही में बुच ल करके लगा के मांजे हँव मार, त वही ह चकचक ले ओगरा गे। तब मोर दिमाग में आइडिया आइस हे कि जब ये तवई ल चकचक ले ओगरा सकथे, त मुहूँ ल काबर नइ ओगरा सकही? त ओकरे सेती में ह कोइला ल निच्चट कुचर लेंव अउ मुहूँ में सबो डहान चुपर लेंव। देखा दिमाग। तोर कर हे अतका दिमाग, देख कतका अक्कल वाली बाई पा हस तेहा। कतका अक्कल वाली हस वो जानथों। अतक तो गोरी हाबस, अउ कतक गोरी हो जबे ते, फेर काबर अतना नखरागिरी करत रथो तुमन ह त कोन जना करे भई, मोला तो समझ नइ आय। अच्छा, 2 दिन बाद तोला तीजा जाए के, तेकर सेती हरे गा, अब समझे हों। त कोइला भस ला पीस के लगा हस वो, त ओम कहीं मिला हस ते नी मिला हस? अउ काला मिलाहूँ, उही भस ला लगा हाबो। तहन धोहूँ, ए दे बढ़िया मस्त सब्बो डहान पोते होबो। धोहूँ तहन मस्त चकचक ले मोर मुहूँ कान ह बरही। कोइला में फेविकोल ला मिला के लगाए रहते ते अउ जादा खूबसूरत दिखतेस वो। तोला कोनो नइ बताए हे तइसे लागथे। कोइला में फेविकोल ला मिला के लगाबे नहीं ते खूबसूरती ह अउ 10 गुना बढ़ जाथे कथे। ओतकी देर नी बताए रहते, चुपरात रहों, ततकी देर नी देखे होबे ते ह मोला चुपरात ना, नी बताए रहते, आघू ल बताए रहते ते लगाए रहतों। ले कहीं नी होय, तीजा जाहूँ नहीं, तिही दिन सुत उठ के लगा के बइठहूँ फेविकोल ला, कोइला में मस्त घोरहूँ, पूरा मुहूँ में, हाथ गोड़ में सब्बो डहान लगाहूँ, तहन एकदम अउ सुंदर दिखहूँ। बने बता हस ते ह। अउ मोला पार्लर जाए बर पैसा दे दे रहा, तो पार्लर जाहूँ मैं हा उखनवाए बर। दू चार पैसा दे दे रबे मोला, मैं पार्लर जाहूँ। काला उखनवाए जाबे वो, काला उखानही? बिरौनी ला उखनवाहूँ पार्लर जाके, अउ एक आध कनक अउ कहीं कुछ पोतथे तिसने पोतवा के आहूँ, तब तो एक कनक बने बरहूँ का, अच्छा दिखहूँ सुंदर अकन ले, तब तो मस्त मोर मइके के मन ह देखही त हाय ससुरार गे हे तब ले अउ जादा ओगरात हे दई अउ सुंदर दिखत हे कही, कही का सबके सब ह। त बिरौनी ल उखनवाबे त सुर्पनखा असन नी दिखबे वो, बने थोड़ी दिखबे रे भई, बिरौनी ल उखनवाहूँ कथस तहू ह। तोर बहिनी सुर्पनखा, ते रावण, मोला सुर्पनखा कथस? बिरौनी ल उखनवाहूँ त सब्बोच ला थोड़ी उखनवाहूँ, आधा ल छोड़वा ल कहि दुहूँ। अउ करहा बानी के गोठियाथस तहू ह, जइसन पाथस तइसन सुंदर दिखहूँ, त तोला देख मरी छा जथे, जादा सुंदर दिख जहूँ त। बाकी मन ह जाए रही, ओमन ह सब झक बरत रही, अउ मैं ह खसमांडी असन दिखत रहूँ, त तोला बने लागही। पइसा दे के नाम से पार्लर जाहूँ कहत हँव, तहन 10 ठक गोठ चालू होगे तोर तो। मैं तोर चाल ला जानथों, पइसा दे झन लागे, मोर बाई जादा झन सुंदर दिखे, कहिके तोर सब चाल रथे। अतका सुंदर तो हाबस वो, अउ कतक बर जहू त कोन जनक रे भई, माई पिला उहाँ जाके मइके म बरत रहू, झूपे ल घलो बइठ जहू साले ला तुमन ह। रात दिन बरत हन, बरत हन, बरबो नहीं त का करबो, वो करत रथो त झूपे ल घलो बइठ जहू उहींचे। अंते तंते झन गोठिया रे भई, सोझ बा मोल पइसा दे, निकाल 2000 पइसा, मैं हा जाहूँ पार्लर। तो 2000 के उखनवाए ल जाबे वो, 2000 ला कइसे करबे? एक कनक उखानही तेकर बर 2000 पइसा लिही वो। हाँ, पार्लर तीर में जाए रहूँ, तो उही कर लुगरा दुकान हावे, लुगरा दुकान वाली भौजी ह, आना या, लुगरा पाटा नी लेवत हस, तीजा जाए बर कही कही, अउ नइ हे मोर कर पइसा कहूँ त तोला बने लागही, त लुगरा नी लुहूँ एक ठक का। तहन उहन निकलहूँ, अउ उहीच कर चप्पल दुकान हाबे। ओ भइया ह कही, "आना भौजी, एक ठक चप्पल वप्पल ले लेबो, तीजा जाए बर," कही कही, त नइ हे पइसा मोर कर कही कहूँ, त तोर नाक ह नी कटाही, अपन बाई ल पइसा नी दे रे भई कही के, त एक ठक सेंडिल ना पाहूँ। तहन बाजूच में घर तीर आवत रहूँ, तइसने में चूड़ी चटका के मनियारी दुकान ह हाबे। उहाँ वाली बहिनी ह चिल्लाही, "आना वो दीदी, ले ले ना चूड़ी चटका, तोर भाई घर जाबे त पहिर के जाबे नवा नवा," कही कही। त ओला कहूँ मेंहा, "मोर कर पइसा नइ हे," कही के, त ओह बने कही का? त उहाँ जाके नइ लुहूँ दू चार ठक चूड़ी चटका ला, त तोला कहीं लागथे त नइ लागे? इसने नइ हे कही कहूँ त मोला बने कही ए मन ह। त सब्बो ल नपा के लाहूँ त 2000 पइसा ह कतक होथे ओहा? मइके जाहूँ त सब्बो ल पहिन के मार मटमट ले जाहूँ, तोरे नाम तो लुहूँ बने। हाँ, मोर घर वाले ह देथे दई पइसा कही के तुही सब्बो के सब्बो ह सहराही। हव दई, बने पुतरी असन सजा के रखे रथ अपन बाई ला, कही कही तोरे नाम तो चलही का? त 10 ठक गोठ करथस तेहा, अतक अतक के, अतक अतक के कथस, बने सुंदर दिखहूँ त तोरे नाम तो चलही। अउ साले ला एकर मन के तीजा, मोर निकल गे बीजा।